జై శ్రీరామ్ అండి ఇప్పుడు మనం భగవద్గీత ఆరవ అధ్యాయం ఆత్మ సంయమయోగంలోని ఇరవై ఎనిమిదవ శ్లోకాన్ని నేర్చుకుందాం ఈ శ్లోకాన్ని చిన్న చిన్న పదాలుగా చేసి నేను రెండు సార్లు చెప్తానండి మొదటిసారి మీరు విని రెండోసారి నాతో పాటు చెప్పండి సదాత్మానం सदात्मानम् योगी योगी विगत विगत कल्मषः कल्मषः सुखेन सुखेन ब्रह्मसंस्पर्श्यम् ब्रह्म संस्पर्श्यम् अत्यन्तम् अत्यन्तम् ఇక్కడ సదా ఆత్మానం ఇక్కడ ఈ రెండు సింబల్స్ ఉంటే ఆ ఆత్మానం సుఖం అస్ను సుఖం అస్ను సుఖం అస్ను అవుతుంది ఇప్పుడు మళ్ళీ युञ्जन्नेवम् सदात्मानम् सदात्मानम् योगी योगी विगत विगत कल्मषः कल्मषः सुखेन सुखेन ब्रह्मसंस्पर्शम् ब्रह्म అత్యంతం సుఖమస్నుతే ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని ఒక్కొక్క లైను నేను రెండు సార్లు చెప్తానండి ఇది కూడా మొదటిసారి మీరు విని రెండవసారి నాతో పాటు చెప్పండి యుంజన్నేవం సదాత్మానం యుంజన్నేవం సదాత్మానం యోగి విగత కల్మషః యోగి విగత కల్మషః సుఖేన బ్రహ్మ సంస్పర్శ్యం సుఖేన బ్రహ్మ సంస్పర్శ్యం అత్యంతం సుఖమశ్నుతే అత్యంతం సుఖమశ్నుతే ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని నేను ఇరవై సార్లు చెప్తానండి మీరు కూడా నాతో పాటు చెప్పండి యుంజన్నేం సదాత్మానం యోగీ విగత కల్మషః సుఖేన బ్రహ్మ సంస్పర్శం అత్యంతం సుఖమశ్ను సత్మానము योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शमु अत्यन्तम् अश्नुते युञ्जन्नेवं सदात्मानमु योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शमु युञ्जन्नेवं सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् युञ्जन्नेवं सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्प्यम् अत्यन्तं सुखमश्नुते युञ्जन्नेवं सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं सुखमस्नुते युञ्जन्नेवं सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं सुखमश्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तम् सुखमस्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तम् सुखमस्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तम् सुखमश्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं सुखमश्नुते युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं सुखमश्नुते युञ्जन्नेवं सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं सुखमश्नुते युञ्जन्नेवं सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं खमस्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् सुखमस्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं सुखमस्नुते युञ्जन्नेवं सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं सुखमस्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तम् अश्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानम् योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं खमस्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानमु योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तम् सुखमस्नुते युञ्जन्नेवम् सदात्मानमु योगी विगतकल्मषः సుఖేన బ్రహ్మ అత్యంతం ఇప్పటి వరకు మనం భగవద్గీత ఆరవ అధ్యాయం ఆత్మ యోగంలోని ఇరవై ఎనిమిదవ శ్లోకాన్ని నేర్చుకున్నాం తిరిగి ఇరవై తొమ్మిదవ శ్లోకంతో మళ్ళీ కలుద్దాం జై శ్రీరామ్